कुछ भी कर सकता है, मेरे पास तो 16,000 लोगों का परिवार है। इनको लगता है कि यार मजाक हो रहा है, मजाक हो रहा है, मजाक नहीं चल रही है। कुछ लोगों को लगता है धरना प्रदर्शन में जाएंगे, मजाक चलता है, टाइम पास करेंगे, आ जाएंगे। प्रेरक वैसा मजाक नहीं कर रहा है, मजाक मत समझो आप। कब तक हम लोग मजाक करेंगे? अच्छा लगता है कि रात को एक बहन अभी मैसेज कर रही है कि भैया मेरे पिताजी खत्म हो गए, मैं अपने पति को भेजी हूं लड़ाई में। एक बहन लिखती है कि मेरा पिताजी खत्म हो गए हैं, मैं शोकाकुल उनको कंधा देने जा रही हूं, मेरा पति लड़ाई में गया है बलौदा बाजार से। अच्छा लगेगा हमको कि हमारे बहनों को उस विवशता का दिन देखना पड़े और हमारे प्रेरक चूड़ी पहन के घर में बैठे रहें? ऐसे नालायक। चैन की नींद, खाना पीना, उनके परिवार के रोजगार, सब आप छीनोगे। एक भी परिवार, एक भी परिवार का सदस्य खुशी नहीं रहना चाहिए। हर एक न्यूज पत्र हम देखते हैं कि यार कभी तो हमारा खुशखबरी आएगा। व्हाट्सएप में एक न्यूज जाता है ना, तो पूरा दिखता है। मैं आपको बताऊं, आपको मजाक लगता होगा, अनौपचारिक बात है, लेकिन मैं माइक में त संगवारी हो, आप मन सोचव कि यहाँ पे का होथे। तो जैसे कि पिछले वीडियो में आप मन देखे हो, हमन धरना प्रदर्शन में गए रहे हन और यहाँ पे जो है ना मीडिया वाले मन भी आए हे। तो मैं थोड़ा से जेन हवय मीडिया वाले से बात करे हव, वो दूसर के चैनल में आए हे संगवारी हो। मैं देखे हव, लेकिन मैं अपन चैनल में जेन हे नहीं डाले हव। बहुत अच्छा से जेन हे स्पीच दिए हव मैं ह हमर छत्तीसगढ़ सरकार ला, और जो संगठन के अध्यक्ष जेन हे हमर छत्तीसगढ़ के भाई संदीप द्विवेदी, जो हमर संघर्ष हमर लिए करत हे और हमला जेन हवय आश्वासन दिलाए हे कि आप मन ला रोजगार जेन हे लेना हे अउ अपन अधिकार ला जेन हे लेना हे। तो यही जगह जेन हवय ना, उमन अपन हाथ ला काट के खून के धारा बहा दिस हे। ये देख के ना मोला बहुत ज़्यादा रोना आइस हवय कि एक आदमी तो ऐसे हे जो हमर लिए इतना प्रयास करत हे। आज तक ऐसन संगठन म अपन हाथ से खून निकाल के लकीर बदलने वाला नहीं रहिस हे, लेकिन आज जेन हे हमर लिए बहुत ही बेहतरीन काम करत हे। ये भाई ला हमन ह बारंबार प्रणाम करत हन, काबर कि ये हमर लिए एक मसीहा की तरह हे, जो हमर रोजगार ला वापस हमला दिला सकथे। तो संगवारी हो, मीडिया वाले के साथ साथ पुलिस फोर्स भी बहुत ज़्यादा आ चुके रहिस हे, काबर कि मुख्यमंत्री निवास के घेराव भी करना रहिस हवय। तो कुछ कारणवश रहिस हे, जानथव, कुछ भी काम करे ल बैठबे ना, तो सबसे पहले ये पुलिस वाले मन आके जेन हवय, आपत्ति ही मन ला होथे, है ना। काबर बेरोजगार भले ही रह जाए, लेकिन नेता मन के सामने में ना एकदम से कवच जैसे जाके खड़े हो जाथे। तो ओकर बाद फिर हमन ह बहुत टाइम से जेन हवय, वहाँ धरना प्रदर्शन में रहे हन। फिर शाम हो गए संगवारी हो, तो निकल गए हन। और ये जगह जेन हे बहुत सारा फल फूल के दुकान जेन हे लगे रहिथे शाम के समय, तो बस कुछ कुछ जेन हे खाए पिए बर लिए हवन, काबर कि सुबह से निकले रहे हवन, भूख तो लगथे ना बैठे बैठे। तो ये जगह जेन हवय हमन ह कुछ खाए हन, फिर जाबोन अपन घर के तरफ। आज के कार्यक्रम बहुत ही अच्छा रहिस हे संगवारी हो। ऐसे ही अगर हमर संगठन के मन ह साथ दिही अउ हमर जो अध्यक्ष भाई हे वो हमर लिए भरपूर प्रयास करत हे, तो हमला सफलता जरूर मिलही। 4 साल से बेरोजगारी के मार झेलत हे हमर भाई मन ह, काबर कि शिक्षा विभाग के बहुत सारा काम जेन हे हमन करे हन। शिक्षा के अलावा जेन हवय ना, ऐसे काम हे जेन ला हमन करके दिखाए हन। एकर साथ साथ जेन हे छत्तीसगढ़ सरकार ला तीन बार अवार्ड भी दिलाए हवन हमन ह। तो प्रयास इतना अच्छा रहिस हे हमन मन के, तो वही सब होथे संगवारी हो। बहुत दुखद लगथे जब सरकार ह आंकड़ा बताथे कि इतना परसेंट में जेन हे हमर छत्तीसगढ़ म बेरोजगारी दर हे ऐसे करके। तो देख सकथो आप मन ह कितना परसेंट म जेन बेरोजगारी दर ह बढ़े हुए हे, लेकिन सरकार के आंकड़ा गलत होथे, है ना। बस कागजी कार्रवाई करे बस से नहीं होवय, दिखाए ला भी पड़थे। अउ अगर हमर मन के मांग पूरा नहीं होही, तो हर बार ऐसे ही हमन ह उग्र आंदोलन करबो, जहाँ तक होही, तहाँ तक हमन ह करे के प्रयास करबो। फिर निकल गे हवन। देखव, ट्रैफिक इतना ज़्यादा रायपुर में रहिथे कि का बताओ मैं ह। एक तो दिन भर जेन हवय, हमन ह अपन परेशानी में रहिथन, फिर ट्रैफिक में ना, तो एकदम से दिमाग खराब हो गे, ऐसे लगथे। काबर कि जहाँ जाम होथे ना, तो एकदम से रुक गए, ऐसे लगे ल धर लेथे जिंदगी भी ह। तो हमर जिंदगी ला तो बहुत ज़्यादा खराब करत हे ये छत्तीसगढ़ के सरकार ह। 3 महीना के वादा करे रहिस संगवारी हो, आज 4 साल होने वाला है, लेकिन अपन वादा ला अमल नहीं करे हे। काबर कि पूरा घोषणा पत्र में जेन हे हमर लिए वो ह 3 महीना के अंदर में नियमितीकरण कर दूहूँ करके बोले रहिस हे। अगर नहीं करही तो हम जहाँ से वो सरकार, जैसे हमन ह भाजपा के सरकार हमन ला करे रहिसे, तो हमन ह भाजपा के बदला कांग्रेस ला लाए हन। वही तरीका से जेन हे हमन ह कांग्रेस ला भी वहाँ के रास्ता दिखा सकथन, काबर कि हमर संगठन म एकता हे, ताकत हे, अउ हमन ह ये सब ला जेन हे हमर परिवार भी हे साथ में, तो समझ सकथव कि हमर पास कितना ताकत हे, है ना। ऐसे नहीं समझना चाहिए। तो संगवारी हो, रात हो चुके हे, तो चलत हन अपन घर की ओर। तो आज के लिए इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता।